आज हम सूरत वाक़या की तिलावत कुरान करीम करेंगे। तो शुरू करते हैं अल्लाह पाक के नाम से। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा वक़अतिल वाक़िअतु लैसा लिवक़अतिहा काज़िबा ख़ाफ़िदतुर राफ़िअतुन इज़ा रुज्जतिल अर्दु रज्जन व बुस्सतिल जिबालु बस्सन फ़कानत हबाअम मुंबसन व कुंतुम अज़वाजन सलासा फ़अस्हाबुल मैमनति मा अस्हाबुल मैमना व अस्हाबुल मशअमति मा अस्हाबुल मशअमा वस्साबिकून अस्साबिकून उलाइकल मुक़र्रबून फ़ी जन्नातिन नईम सुल्लतुम मिनल अव्वलीन व कलीलुम मिनल आखरीन अला सुरुरिम मौदूनतिम मुत्तकीन अलैहा मुतक़ाबिलीन यतूफ़ु अलैहिम विल्दानुम मुख़ल्लदून बिअक्वाबिन व अबारीक व कासिम मिन मईनिल्लाह यतूफ़ु अलैहिम विल्दानुम मुख़ल्लदून बिअक्वाबिन व अबारीक व कासिम मिन मईनिन ला युसद्दऊन अन्हा वला युनफ़िदून व फ़ाकिहतिन मिम्मा यतख़य्यरून वलाहमि तैरिम मिम्मा यश्तहून व हूरुन ईनुन कअम्सालिल लुअलुइल मकनून जज़ाअम बिमा कानू यस्मऊन ला यस्मऊन फ़ीहा लगवन वला तासीमन इल्ला कलीलन सलामुन सलामा व अस्हाबुल यमीन मा अस्हाबुल यमीन फ़ी सिदरिन मख़दूदिन व तलहिम मंदूदिन व ज़िल्लिन ममदूदिन व माइन मस्कूबिन व फ़ाकिहतिन कसीरतिन ला मक़तूअतिन व ला ममनूअतिन व फ़ुरुशिन मरफ़ूअह इन्ना अंशानाहुन्ना इंशाअ फ़जअल्नाहुन्ना अबकारा उरुबन अतराबन लिअस्हाबिल यमीन सुल्लतुम मिनल अव्वलीन व सुल्लतुम मिनल आखरीन वसुल्लतुम मिनल आखरीन व अस्हाबुश शिमाल मा अस्हाबुश शिमाल फ़ी समूमिन व हमीमिन व ज़िल्लिन मिन यमूमिन ला बारिदिन वला करीम
إنهم كانوا قبل ذلك مترفين وكانوا يصرون على الحنث العظيم وكانوا يقولون أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون أو آباؤنا الأولون قل إن الأولين والآخرين لمجموعون إلى ميقات يوم معلوم ثم إنكم أيها الضالون المكذبون لآكلون من شجر من زقوم فمالئون منها البطون فشاربون عليه من الحميم فشاربون شرب الهيم هذا نزلهم يوم الدين نحن خلقناكم فلولا تصدقون نحن خلقناكم فلولا تصدقون أفرأيتم ما تمنون أأنتم تخلقونه أم نحن الخالقون نحن قدرنا بينكم الموت وما نحن بمسبوقين على أن نبدل مثقالكم وننشئكم فيما لا تعلمون ولقد علمتم النشأة الأولى فلولا تذكرون أفرأيتم ما تحرثون أأنتم تزرعونه أم نحن الزارعون لو نشاء لجعلناه حطاما فظلتم تفكهون إنا لمغرمون بل نحن محرومون أفرأيتم الماء الذي تشربون أأنتم أنزلتموه من المزن أم نحن المنزلون لو نشاء جعلناه أجاجا فلولا تشكرون أفرأيتم النار التي تورون أنتم أنشأتم شجرتها أم نحن المنشئون نحن جعلناها تذكرة ومتاعا للمقوين فسبح باسم ربك العظيم فلا أقسم بمواقع النجوم إنه لقسم لو تعلمون عظيم إنه لقرآن كريم في كتاب مكنون لا يمسه إلا المطهرون تنزيل من رب العالمين أفبهذا الحديث أنتم مدهنون وتجعلون رزقكم أنكم تكذبون فلولا إذا بلغت الحلقوم وأنتم حينئذ
वअन्तुम हीनइज़ तंज़ुरून वनहनु अक़रबु इलैहि मिनकुम वलाकिन ला तुबसिरून फलौला इन कुंतुम गैर मदीनीन तरजिऊनहा इन कुंतुम सादिकीन फ़अम्मा इन कान मिनल मुक़र्रबीन फ़रौअन व रय्यानुन व जन्नतुन नईम वअम्मा इन कान मिन अस्हाबिल यमीन फ़सलामुन लक मिन अस्हाबिल यमीन फ़सलामुन लक मिन अस्हाबिल यमीन वअम्मा इन कान मिनल मुकज़्ज़िबीन अद्दालीन फ़नुज़ुलुम मिन हमीमिन व तस्लियतुल जहीम इन्ना हाज़ा लहुव हक़्क़ुल यकीन इन्ना हाज़ा लहुव हक़्क़ुल यकीन फसब्बिह बिस्मि रब्बिकल अज़ीम।